तो जय जोहार संगवारी, गुड मॉर्निंग। सुबेरे सुबेरे के बेरा में मैं बनात हूँ ब्लॉग वीडियो। शुरू हो गे मोर वीडियो ह, ब्लॉग हो गे बनाए के। तब मुँह कान धो के जाबो दुकान तरफ। तो तैयारी मयारी हो जाथन, सुबेरे में मुँह कान धो लेथन, ब्रश मरश करके तैयार हो गे हन। काम में जाए के तैयारी हे। आज ज्यादा च नींद पर गे रहिस हे, सुबेरे ले नइ उठ पाए हों, बजत हे 8 ह। तो अभी मुँह कान धो के निकल जाबो दुकान तरफ। तो अभी जाके दिखाबो तुमन ला दुकान तरफ, नान नान लइका मन ह का करत हे। तो अभी तैयार होथन दर्पण के साथ, अब जाके दिखाबो तुमन ला दुकान तरफ। अब हो गे हमर काम में जाए के तैयारी, खाना खाए के बेरा। अभी खाना खाए बैठबो तो दाई निकाल के दे दिस खाना। खाना खाबो, ओकर बाद जाबो काम में। का सब्जी बना हे दिखा देत हूँ तुमन ला। मस्त सब चीज के तैयारी हो गे, खाना खाबो बैठूँ। ये दे हावे अमारी भाजी, भात अउ साग। बैठ गे खाना खाए बर, जोरा गे मोर खाना टिफिन अउ खाना डब्बा पूरा मतलब पैक हो गे। अब हमर निकल गे काम में जाए के तैयारी, मोर हो गे धन्नो स्टार्ट। ये दे मन ह कचरा वन विभाग के आदमी कचरा जोरत हे मन ह, सबो कोई ह। ये दे हावे पांडू घलोक निकल गे हे काम में जाए बर, ओ डहन ले आवत हे दीपक ह खाना टिफिन पकड़ के, एक नंबर स्टाइल मारत हे। आज पैसा जो होही तेकर सेती निकल गेन हमर गांव के रोड में काम में जाए के तैयारी में। पूरा कोई सबो कोई भाग ही वाद दिलो घलो। हमर गांव के नंदिया जाए के रोड में, मतलब बगीचा हे हमर गांव के, वही तरफ निकल गे हवन संगवारी हो। तभी हमन ला तुमन ला दिखाबो बगीचा कितना मस्त भयानक बड़ हावे, एक नंबर नजारा हे। ताबड़तोड़ टाइप के हे पूरा, आमा मन पूरा झर गे हे। आमा रहतिस त खाए रहतेंव यार, अभी डहन काला खाहूँ, हमन खुदे नइ खात हन। ये नंदिया हावे साइड में, अब दिखाबो तुमन ला नंदिया की तरफ, पूरा सूखा पड़ गे हे नंदिया ह। कि पानी भी एकदम नइ आत हे, पानी ही तक थरहा मरहा बोबो। होवय नइ हे थरहा मन ह, अभी ए डहन सबो कोई निकल गे हन काम में, नंदिया हावे सूखा, जावत हवन हमन मुंदा। ये पूरा नंदिया पूरा सूखा पड़े हावे। एकर बाद जाके दिखाबो कहत रहेन मुंदा में कि काम किस टाइप के करना हे। मोबाइल स्विच ऑफ हो गे उतना टाइम, त पूरा टाइम नइ दिखा पाए हों। त आज